बइला म चघ के चले हे महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मोर परोसे, होथे मंगल उत्साह। बइला म चघ के चले हे महादेव, गौरी करे बर बिहाव। जस गीत में आए हो त कैसे ढंग के आप ला स्टेज मिलिस? तो ये तो वही सियान मन के साथ में जात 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 सियान मन के पाग ल धरे रहे हो। तो स्टूडियो में आप मन के सबले पहली गाना कौन से रिकॉर्ड होइस हे? वो समय तो म्यूजिक व्यूजिक भी नहीं रहा है, देख, मोला डर लगे, अरे रिकॉर्डिंग वार्डिंग भी हम कभू गाए नहीं करके। फिर कतना लगभग आप मन गाना गा चुके हो? गीत तो भैया मोला भी याद नहीं है, गा हूँ 1000-2000 जो है। हाँ, कौन कौन आप मन के जीवन में गुरु रहिस, जेमन आप ला सीख दिस? गुरु जी तो ऐसे आदरणीय मन बहुत झन हैं, जेकर मैं गीत ला गाए हूँ। अच्छा, पहली आप मन के स्वलेखन वाले गीत कौन से रहिस हे तेमा? सुआ नाचे सातों बहिनी। हाँ, ये गाना मैं लिखे रहे हूँ। ज्यादातर देखथन अभी बहुत झन, अभी नए नए जो पीढ़ी आत, फुहड़ता वाले जेन आत हे ना, ओला लेके आप मन के विचार का हावे हे? आजकल वही है ना, एके दिन में आगे बढ़ जाओ, एके दिन में चढ़ जाओ सीढ़िया, ये धारणा लेके कलाकार मन पैदा होथे। भक्ति से श्रृंगार में आए के जेन आप मन के हावे एक कहानी, वो कैसे ढंग के शुरू होइस? बोलथे ना, कवि ह पतझड़ में भी फूल खिला देथे। हाँ। तो कवि के सोच वही है। राजनीति में जाए के विचार हावे कभू? सोचे नहीं हो कि राजनीति के बारे में मैं बहुत 2 फुट दूर रहिथों। और मोर जीवन ह ऐसी गाते बजाते निकल जाए, मैं यही चाहत हूँ। पद्मश्री बर जैसे एक होत होही प्रोसेस, आप मन करे हो कि नहीं करे हो, या फिर? मैं फल के चिंता नहीं करूँ। हाँ। कर्म करते रहो। लालसा नहीं है। हाँ, लालसा बिल्कुल नहीं। मैं कोई चीज में लालसा करबे नहीं करूँ। फीस कतिक लेथो, के झन के टीम हवे आप मन के? फीस सब देखो, मोर तो ऐसे 40 कलाकार के टीम है और 40 झन के पेट भर जाए और 2 पैसा मोरो कर बाँच जाए, उतना फीस लेथों मैं ह। हाँ। ओकर से ज्यादा नहीं लो। हाँ। आप मन के जिंदगी में कभू नाजुक समय आए रहिस हे, अब देवी के आप मन जस गाथो, तो का उस समय में आप मन ला लगिस कि चमत्कार जैसे होइस हे, ऐसे टाइप के? मोर ऊपर तो बहुत चमत्कार करे हो, मोर से गाना ही नहीं बने, मान ले जाए। खराब होके देना वो देबे तो देना, तहूँ ह दिमाग खराब मत कर, ऐसे ही ना भड़कथों मैं ओकर ऊपर। अच्छा। फड़ाक ले देथे, तड़ाक से लिखाथे। अच्छा। ऐसे होथे मोर साथ। छत्तीसगढ़ी में कहिथे कि जियव मुड़ी उठा के अउ रेंगव छाती ठोक, पढ़व लिखव सुनव गुनव छत्तीसगढ़ी गोठ। अउ एक बड़े कवि होए हमर देश में, वो भी कहथे कि निज भाषा उन्नति अहे सब उन्नति के मूल, बिन निज भाषा ज्ञान के मिटे एको न शूल। अउ वैसे ही एक जेन छत्तीसगढ़ के सपूत हावे हे, तेकर से आज हमन आप मन के मुलाकात करवैया हावे हन, जेमला आप मन ह देखत सुनत होहू, खासकर नवरात्रि म और होली के समय म उनकर गीत मन बहुत चलथे। उमला उपाधि मिले हावे हे, जेन छत्तीसगढ़ के लोक बाग हावे हे, जस सम्राट के नाम से उमला उपाधि दे हावे। मैं बात करत हवं दुकालू यादव जी के। ये आज हमर साथ में हावे गोठ बात करे बर, जानबो ओकर जिंदगी के बारे में और छत्तीसगढ़ महतारी के सेवा अउ देवी माता के सेवा बर का कुछ ओकर मन के भविष्य के प्लानिंग हावे हे, ये सब चीज ला जानबो ओकर जिंदगी के बारे में। स्वागत है आप मन के यादव जी हमर एक खास कार्यक्रम ठिहा छत्तीसगढ़ के, जेमे आप मन अतिक समय निकाल के हमर बर आज बैठे हावो। जय माता दी। पहली बात ये हवे हे कि एक इंसान जेन अतिक संघर्ष ला देखे हे, पूर्वज के गांव अलग, यहाँ रायपुर में आके बसना अलग, पेंटर के काम, होटल में साफ सफाई के काम करना, वहाँ से लेके एक दुकालू यादव जी जिंदगी की शुरुआत की। मैं जानना चाहूँ कि वो जो दुकालू यादव जी हावे, जेन ननपन के रहिस हे, वो कैसे रहिस हे, कैसे ये दुकालू यादव जस सम्राट बनिस, अपन ये यात्रा ला थोड़ा बताओ हमर दर्शक मन बर। बहुत सुंदर सवाल है आपके। मोर यात्रा तो बहुत ही अच्छा भी बीते है और थोड़ा दुख में भी बीते है। हाँ। हाँ, ऐसे में हमन गरीब परिवार के हरन और गरीब परिवार के अंदर जन्म लेके ये छत्तीसगढ़ महतारी के माटी के सेवा करे के अवसर प्राप्त होए मोला। मोर बाबूजी मन ह पढ़े लिखे तो नहीं रहिसे और ऐसी मिल में काम करें। पहली आप मन के घर ह कहाँ हवे, पैतृक गांव ह? मोर पैतृक गांव है अमलीडीह। अमलीडीह। और वहाँ से ये कौन जिला पड़थे, यहीं के अमलीडीह? धमतरी जिला। धमतरी जिला में। हाँ। और वहाँ से फिर मोर बाबूजी मन खोपली गांव में आ गे रिहिसे। अच्छा। उतई खोपली। दुर्ग वाले? दुर्ग वाला। हाँ। तो वहाँ मोर बड़े बाबूजी मन भी रहिथे, और वहाँ मोर देवी देवता पूरा वहीं है, घर भी है। हाँ। हाँ। माई घर वही हरे। हाँ, खोपली। और वहाँ से जब दीन दुकाल जब पड़िस, तो वो समय से रायपुर निकले मोर पिताजी ह। अच्छा। कमाए खाए बर। वो समय आप मन ह, जन्म होए रहिस आप मन के कि नहीं होए? कमाए खाए बर निकलिस हे तो यहाँ रायपुर में किराए में रामसागर पारा में रहे। जी। और वहीं मोर जन्म हरे। यही रामसागर पारा? रामसागर पारा में। हाँ। रामसागर पारा रायपुर में। मतलब बाबूजी ह खाए कमाए बर निकलिस, हाँ। तो यही रच बस गे। हाँ, ओकर बाद में आप मन मोर जन्मभूमि हरे रामसागर पारा रायपुर है। और सन 1968 के मोर जन्म है। अच्छा, का तारीख पड़थे आप मन के जन्म? उतना तो खैर मोला याद नहीं, सन मतलब मालूम है। अच्छा। हाँ, और धीरे धीरे फिर वहाँ रामसागर पारा में कम से कम मैं ह 8-9 साल तक के बचपना जानत हूँ। बचपना ला। तो वहीं खेले कूदे हव? हाँ, खेले कूदे हूँ और गंज स्कूल में कुछ साल पढ़े भी हूँ। अच्छा, वहीं गंज रायपुर के गंज स्कूल में पहली दूसरी। और फिर हमर पिताजी यहाँ पारस नगर में, हाँ, मकान बनइस हे। अच्छा। फिर यहाँ मकान बना के फिर हमन यहाँ के रहने वाला हो गए। अच्छा। किराए मकान छोड़ के, हाँ, खुद के घर ला फिर यहाँ वहाँ से शिफ्ट होके अब आज हमन ला 50 साल करीब पारस नगर में रहत हो गए। हो गए, हाँ। तो शिक्षा दीक्षा जैसे आप मन बताए, पढ़ाई लिखे तो वहीं तक, कधिया तक के? वहाँ से फिर वही सर्टिफिकेट ये करके फिर यहाँ भर्ती करिस फाफाडीह स्कूल में। फिर यहाँ से भी मैं तीसरी क्लास से चालू करे फाफाडीह में। अच्छा। पढ़ाई तो 8वीं मतलब तक। वहाँ केतिक तक के पढ़े हो आप मन ह? वहाँ के तीसरी, गंज स्कूल? दूसरी तक पढ़े रहे। हाँ। ओकर बाद छोड़ के फिर एती हमन घर वर बनइस बाबूजी तो यहाँ आ गए। यहाँ आए हो। फिर तीसरी तक के वहाँ से निकाल उकली के यहाँ डालिस हे। यहाँ आए हो। फिर 8वीं तक पढ़े हूँ, ज़्यादा तो पढ़ाई लिखाई नहीं हुई। अच्छा। फिर ऐसे गुजरत गिस दिन बादर, हमर मन के उम्र भी बढ़ते गिस। हाँ। धीरे धीरे। अब वो समय के स्थिति परिस्थिति अलग रहिस होही। आप मन के परिवार में के झन आप मोर परिवार में मोर चार बहन रहिस हे, मोर भाई रहिस हे बड़े भैया, अच्छा। मैं रहे हूँ, माता पिता मन रहिस हे। हाँ, हाँ। तो ऐसे परिवार ज़्यादा रहिस हे। हाँ, हाँ। और कमैया में बोलबे तो बाबूजी हैं। और धीरे धीरे फिर मोर बड़े भाई भी करे काम ह। हाँ। और तो ये परिस्थिति में हमन भी पढ़त लिखत धीरे धीरे, धीरे धीरे यही मोहल्ला में एक होटल रहिस हे, तो गर्मी छुट्टी में ओकर साथ होटल में भी काम करे जाऊँ। अच्छा, तो का काम करो आप मन ह? चाय देवा मिल मन में, ये दे बाजू में मिल है, आरा मशीन में। साफ वाफ करो? हाँ, हाँ, कप बस्सी धोना धाना, चाय बनाना। अच्छा। और मिल में बांटना चाय। अच्छा, मतलब वहाँ से जाए, वहाँ मिल विल में चाय, हाँ, जाए, हाँ, ऑर्डर से चाय। ऑर्डर से? हाँ, तो मिल पूरा बंधे रहिस हे चाय दुकान से। हाँ। वहाँ चाय वाय बांटना धीरे धीरे। तो हमर यहाँ के का पिताजी है ना, बांसुरी वांसुरी, बांस वांस बजाए। अच्छा। तो हमर अंगना रहिस हे। हाँ, हाँ। तो आंगन में सब बैठे ओकर सुने बर बांसुरी वांसुरी ला, कथा कहानी ला सुनाए तो। हाँ। तो वो हमर मन के ना ऊपर लग गयो। अच्छा, मतलब प्रभाव पड़ गयो। प्रभाव पड़ गयो। मोर बड़े भैया भी रामायण वगैरह में बेंजो वगैरह बजाए। हाँ। और वो घर में काम ले आतिस तो फिर ओकर चालू रहे। पुराना पुराना गाना मन ला, हाँ। फिर बजाए वो है। तो हमर यहाँ के भाभी चिल्लाए भी, "सुतस नहीं, खाली यही काम करथस, बजात रहथस।" तो हम मन अब बच्चा रहेन तो सुनत रहे ना, पर वैसे ना हमर मन के दिलचस्पी जो है, हाँ। बढ़ते गिस, बढ़ते गिस, तो उम्र धीरे धीरे बढ़ते गिस। फिर हमन भी सोचन कि हमू मन एकाध ठो मंडली मंडली में गाबो बजाबो करके, तो मोहल्ला में सब रामायण भजन होय, तो ओकर मन का ढोलक तबला धर के बैठे रहन। ऐसे ना। और जिहाँ जाए उहाँ जावन। सेवा में जाए तो सेवा में जावन। ये कते साल के बात हरे? आप मन जब सबले पहले 15-16 साल के रहूँ। हाँ, 15-16 साल के। हाँ, हाँ। उस समय, वो समय तो ये मोर मोहल्ला में लाइट भी नहीं रहिस हे। ऐसे? हाँ, गैस बत्ती जला के सब सेवा बैठे। वो गैस बत्ती एक ठन आए कंडील जैसे, हाँ, वो हे हाँ, करके गैस बत्ती आए ना, हाँ, हाँ, हाँ। मट्टी तेल से जले। हाँ, हाँ। वो तो वैसे जंवारा वगैरह काकरो यहाँ बोए ना, तो गैस बत्ती ही से जला के चार ठो जलाए, और वो सब सेवा वाला मन गाए बजाए। ऐसे ऐसे दिन रहिस वो समय। वो सब बहुत संघर्ष वाले रहिस। संघर्ष। ओकर बाद में जैसे जसगीत में आए हो, तो कैसे ढंग के आप ला स्टेज मिलिस? जाओ ऐसन मंडली वंडली में, दोस्त यार मन सन में जाओ, तो ये तो वही सियान मन के साथ में जात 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 सियान मन के पाग ल धरे हाँ, रहो। ओकर मन के साथ साथ गात गात, मतलब कोरस भी करन, मंजीरा भी बजान, ढोलक भी बजान। तो धीरे धीरे मोला ढोलक बजाए के बहुत शौक रहे। अच्छा। हाँ, फिर मोर बाबूजी अतना बड़ मोर बर एक ठो ढोलक लइस बाजार से खरीद के। हाँ। वो ढोलक ला मैं कम से कम 15-20 साल तक बजाए हूँ। ऐसे? हाँ, और बजा के ही गाऊँ। मतलब खुदे बजाते बजाते? खुदे बजाऊँ और खुद ही गाऊँ। हाँ। धीरे धीरे पुराना सियान मन के गीत वगैरह मन ला। हाँ, हाँ। और धीरे धीरे हमन फिर लइका लइका जान अपन मंदिर दिवाला एती ओती अपन सेवा एवा गान, जतना हमर मन से आवय, जतना बने ओला गावन। हाँ। फिर धीरे धीरे उमर बढ़ते गिस, उमर बढ़ते गिस, तो एक कृष्ण कुमार सेन भैया हे, रेडियो सिंगर हे, फाफाडीह में रहिथे। हाँ। तो वो ना मोर आवाज़ ला सुने ना, तो बोले कि एकर आवाज़ बहुत जोरदार हे, लड़का ला कुछ सिखाना चाहिए। फिर वो मोर से संपर्क करिस हे, ये तो मोहल्ला हे बाजू में। हाँ। फिर मोला बोलथे, "ते मोर करा आया कर।" फिर वो दोनों झन फिर हारमोनियम में बैठन, बजाए बजाए, फिर गाना वाना, ले वाला गाना गा, एला ऐसे गा, ऐसे गा, ऐसे करके अच्छा। सिखाए। फिर धीरे से छत्तीसगढ़ के जाने माने तबला वादक राम कुमार साहू जी, हाँ। जे हजारों कैसेट बजाए होही अपन तबला ला रिकॉर्डिंग में, ओकर से मोर संपर्क होइस। फिर धीरे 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 वो भाई मोला ना स्टूडियो तक पहुँचाइस। अच्छा। और स्टूडियो में फिर एक बार देख तो एकर थोड़ा आवाज़ टेस्ट कर तो भोला भैया करके। अच्छा। फिर वो टेस्ट वगैरह करिस हे। ये भोला भैया कौन हे? भोला भैया हमारे छत्तीसगढ़ स्टूडियो के मालिक हैं। अच्छा। जो अभी स्वरांजलि स्टूडियो है। स्वरांजलि स्टूडियो। कार्तिक साहू के पिताजी। अच्छा। हाँ, तो उस समय संजय नगर में रहिस ओकर स्टूडियो। संजय नगर के दे टिकरा पारा। टिकरा पारा वाले। वो टिकरा पारा में अपन मन गा बजा के फिर वहाँ से धीरे धीरे हमन ह जो एती मंच के भी कार्यक्रम चालू रहे। हाँ। और रिकॉर्डिंग में बुलाए तो ओला भी करे। हाँ। हाँ। बाकी मंच प्रोग्राम में बहुत खेले हूँ, प्रतियोगिता वगैरह मंच जो है, मतलब 15 साल तक के तो मैं मंचे गाए हूँ। ऐसे? लोक कला मंच में भी जुड़े रहे हूँ भैया से साथ में, कृष्ण कुमार सेन के साथ। का नाम रहिस हे? ओकर मोर मयारू मितान, ओकर टीम के नाम रहिस हे। अच्छा। कृष्ण कुमार सेन के। हाँ। जेमे सुशीला ठाकुर जी गायिका रहिस हे। अच्छा। रेखा जलक्षत्री गायिका रहिस हे वो टीम में। उस समय हमन थोड़ा छोटे छोटे रहेन थोड़ा। हाँ, हाँ। हाँ, मैं रेखा जी छत्री जी ला बहुत बचपन से जानता हूँ, मतलब। और वो मोर घर में आते रहिथे। हाँ। जब भी रायपुर आना होही तो जरूर आही वो। हाँ। तो ऐसे ऐसे मोर गाना बजाना के शुरुआत हो। शुरुआत हो। तो सबले पहली जेन, मैं तो ओकर बाद रिकॉर्डिंग के नहीं करत हूँ, जिन स्टेज परफॉर्मेंस आप मन दे हो, अपन लइका बुद्धि में ही सही, अपन दोस्त यार मन सन में जाके, वो कौन से गाना रहिस जेला सबले पहली आप मन गाए रहे हो, जेकर से वो मन ह आकर्षित आपके तरफ होइस? वो तो हमन जब गान तो हवे हमर सियान मन गाए, हाँ। कमल नारायण जी के जसगीत, ओला गाँव मैं ज्यादा। हाँ। मन के मंदिर में हो मैया, मन के मंदिर में हो, नित पूजा कर पाऊँ हो माया मोर, नित पूजा कर पाऊँ हो माँ। ये सब गाँव। हाँ। देवी नमस्ते हो मैया, देवी नमस्ते हो। नमो तोहे सुख दायनी माया मोर, नमो तोहे सुख दायनी माँ। इतना सुग्घर आप ये सब, हाँ, भजन मन ला हमन गावन। वो समय में, लेकिन धीरे धीरे करके आप मन ला एक पहचान मिलिस। हाँ। काहे का जेन खोजइया रथे ना, आदमी कुआं के पास में जाथे, प्यासा रथे, तो वैसी टाइप के आप मन करा आइस। ओकर बाद में आप ला एक प्लेटफॉर्म मिलिस स्टूडियो में। सबले पहली स्टूडियो में आप मन कते साल में गाए हो? मैं मतलब वही बतात हूँ ना, प्रतियोगिता मंच में, प्रतियोगिता यही सब गीत मन ला हमन गान। हाँ। मंच में प्रतियोगिता है तो हमन ला इनाम नहीं मिले। अच्छा, यहू बड़ा कहानी है। हाँ, और बाकी जो अच्छा गाए बजाए तो मन मिल जाए, तो हमन बोलेन, "यार, हमन भी तो अच्छा गाए हन, हमन ला काबर इनाम नहीं मिली?" ऐसे करत करत कुछ समय तक तो एक यही हमर मोहल्ला के हरे, बोलथे कि तुमन ना कथा वाला गीत नहीं गात हो, कथा वगैरह के गीत गाहू ना कोई भी विषय में, तो जरूर तुमन ला इनाम मिलही, ऐसे करके। अच्छा। तो मैं बोले, कथा वाला गीत हमन ला मिलही कहाँ? तो मैं आप मन ला मिलात हूँ करके ना, फिर वो हमन जीजा मानथन ओला। अच्छा। तो वो हमला प्रेम गुरु जी से मिलाइस। प्रेम उस्ताद। प्रेम उस्ताद से, आमापारा वाला। हाँ। फिर प्रेम गुरु जी से मिलाइस कि ये लड़का बहुत अच्छा गाथे, एकर आवाज अच्छा है, एला ते गाना वाना दे, ऐसे करके। तो फिर ठीक है, मैं एक आध दिन आत हूँ करके मोहल्ला आइस। फिर हमन का हर गुरुवार को बैठन, हमर अंदर मंदिर है, दुर्गा मंदिर, बजरंग मंदिर। हाँ। वहाँ रिहर्सल में बैठन हमन। वहाँ आके हमन ला गाना वाना दिस हे, पूरा डायरी लाए रहिस हे, वो डायरी ला मोला दे दिस। रखे लगे। रखते हैं। कैसे कैसे गाना है, मैं बखत बखत में दू दू चार चार तो तोला बतात जाहूँ करके। हाँ। हाँ। तो वही गुरुजी जब हमन ला गाना वाना दिस, फिर स्टेज में हमन ह अउ हमर मन के रिदम विदम ला तैयारी करके। हाँ। तबला नहीं बजात रहेन त तबला वाला ल खोजेन। अच्छा। बांसुरी वाला ल खोजेन, थोड़ा अच्छा से बढ़िया से प्रोग्राम देना है करके। हाँ। प्रतियोगिता मतलब प्रतियोगिता। हाँ, हाँ। तो फिर बैठेन, फिर प्रतियोगिता में फिर बहुत भाग लेन, फिर पलट के नहीं देखे मैं। अच्छा, जो कारवां चलिस, मतलब वो कारवां चलिस और पहला, दूसरा, तीसरा के सिवाय मोला कहीं आना ही नहीं है। 15 साल तक। तो ये जेन आप मन के है सजीस, अब एक संगठित होइस आप मन के टीम हा, तो सबले पहली परफॉर्मेंस आप मन कहाँ देव? मैं दे रहेंव दुर्ग में। अच्छा, संगठित होए के बाद में एकदम। हाँ। मस्त प्रेम उस्ताद जी से आप मन के संपर्क होए के बाद में। वहाँ वो विषय रहिस हे देवी शिवा। अच्छा। 30-35 साल पहले की बतात हूँ। हाँ। उस समय केदार यादव जी जिंदा रहिस हे। और केदार यादव स्वयं मंच में बैठे रहिस हे और अपन यहाँ के गुरुजी परमानंद बद्री विशाल जी, वो मन भी ना मंच में बैठे रहिस हे। अच्छा। वो समय में प्रोग्राम देते हैं। वो समय में। तो वो इनाम में का मिलिस वो दिन? प्रथम दिस ना हमन। प्रथम? हाँ। वो समय कतिक दे इनाम है? अभी तो चलो बहुत ज्यादा ज्यादा। वो समय के तो 1 रुपया घलो बहुत बड़े रहिस हे। 500 रुपया रहिस हे। ऐसे? 501 रुपया। अब वो समय के खर्चा ल कभी अभी खर्चा में 301 रुपया दूसरा नंबर, 201 रुपया तीसरा नंबर, ऐसे फिर 100 रुपया, 101 रुपया पांचवा नंबर, इस टाइप के। ऐसे? हाँ। ओकर बाद में वहाँ से लेके आप मन ह स्टूडियो तक के पहुँचो। स्टूडियो में आप मन के सबले पहली गाना कौन से रिकॉर्ड होइस हे? स्टूडियो में फिर वही गुरुजी मोला जो गाना वाना दे रहिस ना, वही ला हमन अच्छा तैयार करके, अब वो समय तो म्यूजिक व्यूजिक भी नहीं रहा है। हाँ, हाँ। मांदर और ढोलक, तबला, यही सब बजे। हाँ। तो हमू मन रिकॉर्डिंग कराबो करके लड़का मन सब बोले, "ते एक बार एहे में तो गा रिकॉर्डिंग में।" हाँ। मोर शौक नहीं रहिस हे, लेकिन वो मन मोला बोले, देख, मोला डर लगे, अरे रिकॉर्डिंग वार्डिंग भी हम कभू गाए नहीं हन करके। फिर लेकिन फिर बुलाइस, "ये तारीख को आहू तुमन" करके, कुमार भैया। अच्छा। फिर गाएन हमन। तो कौन से साल में गाए हो आप मन ह पहली ओला रिकॉर्डिंग? मैं गाए रहेंव 94। 1994 में। 1994 में। कौन सी स्टूडियो में गाए हो आप मन? ओला वही छत्तीसगढ़ स्टूडियो। अच्छा, स्वरांजलि। स्वरांजलि में। कौन से गाना रहिस आप मन के पहली गाना जो रिकॉर्डिंग होइस हे? सुन ले मोर गोहार महामाई, सुन ले मोर गोहार, सुन ले मोर गोहार महामाई, सुन ले मोर गोहार। हे जग जननी हो, हे जग जननी बुद्धि देवे दावा मति अनुसार। सुन ले मोर गोहार महामाई, सुन ले मोर गोहार। ये जो गीत लगा ये गाना आज भी उतना ही प्रासंगिक लगथे जतिक के पहले 1994। आज भी जैसे कोई जंवारा के दिन होगे, नवरात्रि के सुबह सुबह जब ये गाना कान में उतरथे ना, दिल के रास्ता में जाथे। अउ ये बात सच्चाई भी हावे है। वहाँ से लेके आप मन की यात्रा शुरू होइस। उस समय तो संसाधन उतना रहिस नहीं, अब जितना पैड होगे, बेंजो होगे, उतना सीमित संसाधन में भी आप इतना सुंदर तरीका से वो समय के गायन ला करे हो। अभी कतना चेंज आप मन देखथो वो समय ला लेके? अभी बहुत चेंज हो गया। गीत संगीत पूरा परिवर्तन की ओर जात हे। अच्छा, वो समय कतिक रिकॉर्डिंग करे कतिक टाइम लग जाए, कैसे कैसे ढंग के रहा? रील वाले, कैसेट वाले एक ठा रहा है। लाइव रिकॉर्डिंग होत रहिस हे। हाँ। मतलब एक बार जो बिगड़िस तो फिर से फिर गाना है। हाँ। एकर वजह से रिहर्सल हमन ज़्यादा करन। गाना के। और आज बहुत कम रिहर्सल होथे। अब के समय ऐसे हो गए, कंप्यूटराइज दुनिया हो गए है। बिल्कुल। अब कोई भी बुलाथे गाए बर, तो ओकर गाना ल जानन भी नहीं, कौन से गाना हरे, का हरे, ओला जाके वहाँ स्टूडियो में सुनबो, अउ गाबो। तो बहुत बदलाव हो चुके हैं, है ना। पहली के गीत मन ला पूरा हफ्ता भर, महीना भर रमजन रिहर्सल में बैठ के, और ओकर बाद में फिर वहाँ स्टूडियो में, और हर कलाकार वैसे करे, पहली के कलाकार मन ह। और अब बहुत बदलाव हो चुके हैं। हाँ। वो समय में वही वाले में जेन कहत हो, रील वाले जेन आए कैसेट, वही वाले ही हरे ना। अब तो नंदा गे हो एक तरह से, अब तो हर हाथ में मोबाइल हो गए, डिजिटल हो गए दुनिया हा ते। सही बात। वो कहि दे मोर, सुन ले मोर गोहार महामाई वाले, ओकर बाद में एक ठन आप मन के वो गाना आइस बइला म चढ़ के, आज भी वो गाना सुनथो तो मतलब सुनइया मन ला इतना अच्छा लगथे वो गाना, एकदम सौंहत होथे का, रोंगटा खड़े हो जाथे। वो गीत ला मोर गुरुजी, सुन ले मोर गोहार में छह गीत रहिस हे। हाँ। ओकर बाद फिर ये बइला म चघ के चले महादेव, और दूसरा पार्ट फिर ओला निकालेन हमन ह। हाँ। तो हमर स्वर्गीय अजय उस्ताद दुर्ग वाला, वो लिख के दे रहिस हे गीत ला। अच्छा। हाँ, तो ओला भी रिकॉर्डिंग करे रहेन। एक बार गा के सुना दे वो गाना ला। बिल्कुल, बिल्कुल। बइला म चघ के चले हे महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मोर परोसे, होथे मंगल उत्साह। बइला म चघ के चले हे महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मोर परोसे, होथे मंगल उत्साह। इतना सुंदर हमर छत्तीसगढ़ म ऐसे ऐसे रचनाकार होए, जेमन हर जेन अध्यात्म के गंभीरता ला समझ के ओकर इतना सुंदर तरीका से लेखन करथे, ओला गाए के तरीका भी ऐसे ऐसे हावे कि जे कान के रास्ता दिल में उतरथे। ओही में से एक ठन लाइन मोला जेन वो बहुत सुग्घर लगथे न, "ऐसे बरतिया आए हे बहिनी, दुनिया करत हे विचार", ये लाइन भी बहुत सुग्घर, बहुत सुग्घर लगथे वो वाला। ओकर बाद से आप मन के कारवां लगातार बढ़त गिस। ये आप मन के कितना नंबर के रिहिस बताए? ये जेन सेकंड नंबर में, मतलब सेकंड भाग। हाँ। छह गीत तो ओमे रिहिस शुरू में, हाँ। फिर छह गीत एमे डाले रहेन हमन। हाँ। ओ समय आठ गीत, छह गीत, तो पहली के गाना मन का लंबा, गाना लंबा रहिस हे, वो दो तीन ठो गाना में लंबा रहिस हे। हाँ। तो छह गीत करे रहेन, नहीं तो आठ गीत होत रहिस हे, हाँ। और म्यूजिक व्यूजिक तो रहे ना नहीं। हाँ। सीधा मांदर ताल में चलत रहिस हे। ओमे मन मोर लंगुरवा दाई, मन मोर लंगुरवा, वो गीत भी हाँ, ये गाना भी बहुत सुघर गीत रहिस हे। वो ऐसे रहिस हे। मन मोर लंगुरवा वो दाई, मन मोर लंगुरवा वो, निस दिन झुलावे तोला झुलना हो माँ। निस दिन झुलावे तोला झुलना हो माँ। इतना सुघर, एकर बाद में आप मन के जेन यात्रा है, अभी तक मैं ये पूछूं कि कतना लगभग आप मन गाना गा चुके हो? गीत तो भैया मोला भी याद नहीं है, मतलब मैं कतना सारा गा डरे हूँ, सही में बोलत हूँ। नहीं, नहीं, हाँ। हाँ, उतना याद नहीं है, ओमे बहुत मुश्किल से एवरेज निकाल पाऊँ मैं। गा हूँ 1000, 2000 जो भी। हाँ, बहुत, जेमे से आपके भाई गुरु के होना भी बहुत जरूरी रहथे, हाँ, जिंदगी में। जब तक गुरु के साथ नहीं मिले, मार्गदर्शक नहीं मिले, तब तक एक सही दिशा में इंसान नहीं बढ़ सके। तो मैं आप मन के गुरु के बारे में जानूँ, कौन कौन आप मन के जीवन में गुरु रहिस, जेमन आप ला सीख दिस कि ये ऐसे होथे बेटा, ये ऐसे होथे, ऐसे करके? मोर गुरु जी ऐसे प्रेम उस्ताद जी हरे, स्वर्गीय प्रेम उस्ताद जी, और ओकर से बड़े गुरु जी रहिसे अजय उस्ताद जी। और गुरु जी तो ऐसे आदरणीय मन बहुत झन हैं, जेकर मैं गीत ला गाए हूँ, जैसे परमानंद पुरबिया जी है, हाँ। दुर्ग के, जाहिर उस्ताद जी है, और अपन बिंदु गुरु जी है, हर्ष कुमार बिंदु जी, जी। और पूरन साहू जी है, अरुण भैया है, अरुण यादव जी, और अभी भी तारा गुरु जी है, आदरणीय तारा जी, अभी मंगल भैया है, तो ऐसे बहुत सारा है गुरु जी मन ह, जेकर मैं गीत ला गाथों। और कुछ अपन भी लिख लेथन थोड़ा बहुत, ओकरे मन के दया से, कृपा से। हाँ। तो अपन भी कर लेथन। अच्छा, पहली आप मन के स्वलेखन वाले गीत कौन से रहिस हे तेमा? मोर? हाँ, स्वलिखित गीत आप मन के। मोर वाला रहिस हे गीत सुआ नाचे सातो बहिनी। हाँ, ये गाना मैं लिखे रहे हूँ। हाँ। सुआ नाचे सातो बहिनिया, सुआ नाचे ना, सुआ नाचे सातो बहिनिया, सुआ नाचे ना। तरी हरी नाना रे सुअना, नहाना री नहाना। तरी हरी नाना रे सुअना, नहाना री नहाना। सुआ नाचे सातो बहिनिया, सुआ नाचे ना। ये गा रहे हूँ। ये कते साल में आप मन हर करे रहे हो ये वाले गाना ला? ये मैं लिखे रहे हूँ कम से कम 97-98 में। 97-98 में। हाँ। ये गाना आज भी इतना लोगन मन सुनथे ना, चाहे नवरात्रि हो, आम दिन में लिखना मैं, हाँ। मतलब, मोर गुरु जी के खतम होए के बाद मैं थोड़ा लिखना ज़्यादा चालू करे हूँ। हाँ, पहले तो नहीं लिखत रहे हूँ, फिर कोशिश करत हूँ कैसे लिखथे, का लिखथे। जैसे हमारे गुरु जी बताए है बहुत सारा कि गाना लिखे से पहली शब्द में 36 शब्द है, जो भी है, तो हमें का शब्द से गाना लिखना चाहिए और का शब्द से नहीं लिखना चाहिए। और लिख भी डले हस तो ओला शुद्ध अशुद्ध, जो अशुद्ध शब्द है ओला शुद्ध कैसे करे जाए। अच्छा। ये सब बताए है। हाँ, अब जैसे कई ठो शब्द ऐसे रहिथे जो अशुद्ध है, डमरू के डा, हाँ। हा, है ना, षटकोण के सा, ऐसे उटपुटांग जो शब्द मन है, तो ओला शुद्ध करे बर ओमे मात्रा डालो। अब हा करके तो नहीं गास ना। हाँ, हाँ। ओला मात्रा डालबे तब वो शुद्ध होही, तब हो होही, तो हो एक गा सकते हैं, है ना भाई? इतना बारीक सीख आप मन के दे, हाँ। सबसे जो अच्छा सीख, आप दुनिया में नहीं है, लेकिन जो गुरु जी के सबले बड़े सीख आप मन के जिंदगी में का लगथे? बिल्कुल, बिल्कुल, हमारे गुरु जी है, बताए है कि कभी भी ऐसे उटपुटांग शब्द से गाना मत लिखना, ना मैं भी नहीं लिखूँ, ऐसे करके बताए है। अगर लिखना है तो ओला शुद्ध कर दे। अगर मान ले जा धुन अच्छा है, वही शब्द ही जमत हे तोला, हाँ। तो फिर ओला शुद्ध कर। सरस्वती ऐसे बहुत कम झन ला होथे जेन ऐसे कंठ देथे, और आप मन के कंठ में सरस्वती माता बसे हावे हे। एला आप मन ह कैसे देखथो? अभी के जेन परिदृश्य हावे छत्तीसगढ़ में, समय बदलत हे, टेक्निकल चीज भी बदलत हावे हे, खासकर गीत के क्षेत्र में ज़्यादातर देखथन अभी बहुत झन, अभी नए नए जो पीढ़ी आत हे ते मन थोड़ा से, कहना नहीं चाहिए, लेकिन एक फुहड़ता वाले जेन आत हे ना, ओला लेके आप मन के विचार का हावे हे? आजकल वही है ना, एके दिन में आगे बढ़ जाओ, एके दिन में चढ़ जाओ सीढ़िया, एके दिन में मोर नाम हो जाए, ये धारणा लेके कलाकार मन पैदा होथे। मेहनत करना नहीं है, गुरु सेवा करना नहीं है। और यही है हमन छत्तीसगढ़ के जो शिष्य और गुरु के जो बीच में जो मेल मिलाप रहिथे ना, ओला खतम करत हे। पहली गुरु मन ला भगवान के रूप तो होथेच गुरु मन हा, ओला वैसे चेला मन हा पूजे भी, और अब वो भाव नहीं है। अब के थोड़ा समय में, हाँ, हाँ। आपके जो हमारे भाई मन जो है गाने बजाने वाला मन, वो भाव से नहीं चले। बस मोला ऐसे गाना होना चाहिए कि रात भर में मोर फेमस हो जाओ। फेमस हो जाऊं चारों तरफ, तीसरा दिन चौथा दिन भले गिर जाए, तो ये भाव लेके चलते हैं। तो यही है, मेहनत करे, बढ़िया सेवा करे गुरुदेव मन के, और कुछ अच्छा सोच लेके गाना भी लिखे, है ना भाई? हाँ। ये भाव लेके चलना चाहिए, मोर कहना है भाई। हाँ। आप मन बहुत सारा गाना लिखे हो, भक्ति रस तो है ही है, श्रृंगार रस ला लेके भी बहुत अकन ले आप मन ह गाना लिखे हो। अउ दूसर चीज, फागुन के दिन आथे त आप मन के कोई गाना नहीं होय जिहाँ कहाँ चो नहीं बजत हो, डीजे में हो चाहे कुछ, थिरकथे आदमी मन ह जब अहे होथे त। त ये होली गाना लिखे के, श्रृंगार रस में, भक्ति से श्रृंगार में आए के जेन आप मन के हावे एक कहानी, वो कैसे ढंग के शुरू होइस? वही है ना, अब बोलथे ना, कवि ह पतझड़ में भी फूल खिला देथे। हाँ। तो कवि के सोच वही है, सोच ला भी रखो बस अपन कि मोला का करना है और कुछ अच्छा चीज करना है, ये सोच रखो तो ऑटोमेटिक गाना भी बनही, अच्छा चीज ही बनही। अपन गलत भाव से सोचबो तो गलत गाना बनही। और ओला सोचत सोचत कुछ दिन भी निकालो कि नहीं, एमे अउ कुछ करतेंव तो अउ कैसे बनतीस, एमे अउ कुछ करतेंव तो अउ अच्छा बनतीस। जैसे अपन एक घर बनाथन तो खिड़की ल यहाँ पर रखूँ तब ये तरफ से हवा आही, दरवाजा यहाँ लगाहूँ तो ये मेर ले सीधा ऐसे आही, तो ये मेर बाथरूम बनातेंव तो ये मेर एती अंदर जाए, तो एक नक्शा से बनथे ना। हाँ। तो गाना भी एक नक्शा हरे। गाना ला भी नक्शा समझ लेव ना, एक घर हरे वो, ओमे पूरा परिवार ला तोला डालना है, अंतरा मन ला, है ना? तो वही सोच ही हरे, सोचना ही आप ला है, कैसे बनना है ये गाना ह। तो अच्छा सोच के बनाहू तो अच्छा बनही, और जल्दीबाजी करहू तो जल्दीबाजी, घर वही खपरा खदर के छानी टाइप के बनही। बात वही हावे। लेकिन वही मैं जेन पूछत रहे हूँ, आप मन के बहुत ठन सुपर डुपर हिट वाले गाना, जैसे रायपुर वाले भांटो दिलदार हावे, अउ होली में प्रेम रंग में ऐसे रंगहूँ तोला प्रेम रंग में, ऐसे सिंगार रस के झलक दिखथे। तो ये सिंगार रस वाले जेन गाय, सबले पहली कौन से वो गाना रहिस हे जेन ला आप मन हा गाय हो? मैं तो बहुत पहले लिखे रहे हूँ, ए दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रुन झुन, तोर पैरी के रुन झुन, तोर पैरी के रुन झुन, अउ मोला मोहना बनाए राधा वो, तोर पैरी के रुन झुन। ये गाना ला आप मन ह लिखे रहे हो? हाँ। कदे बखत लिखे रहे हो ये गाना ला? कम से कम 2001-2 में करीब लिखे रहे हूँ। अच्छा, तो एकर रिकॉर्डिंग ह कब होइस? 1-2 में लिखे रहे हो? बाद में करे हूँ। हाँ, नहीं, वही ला कहत हूँ, काहे में थोड़ा से सुनबे ते थोड़ा आधुनिकता, वो अभी के वर्तमान समय में जैसे टेक्निकल चीज है, ते मन के धुन सुनाई देथे। सही बात। हाँ, ओकर बाद में जैसे जैसे आप फागुन के, ये वाले जेन गाना आप मन बताए, वो एक झन जीजा के नाम घलो लेव, रायपुर वाले भांटो दिलदार हावे, इसे कहिके, है ना? तो वो गाना के लिखे के कैसे विचार आ गए? अब बता, बहुत अब बताओ, बहनी बहुत झन हावे हे ऐसे करके। कदे एक झन भांटो ला अभी कुछ देर पहले जिक्र घलो करत रहे हो आप मन। तो का वैसने मन में? मोर भांटो मन बहुत रहिथे यहाँ। तो कैसे भांटो मन के मया इतनी की झलक ठगे के सब नता भी है सब। हाँ। हाँ। नहीं, मन में भौजी के ऊपर लिखा गए है। हाँ। तो भांटो के ऊपर भी लिखना चाहिए, ऐसे समझ के ना। हाँ। मैं मतलब विचार करेंव कि का ठो होली गीत लिखा जाए, तो लगाएंव दिमाग में बात, तो कते साल लिखे रहे हो? अब बनाने वाला भी माता रानी है। हाँ, कते साल लिखे रहे हो एला हो? लगभग? कम से कम 10-15 साल होत होही। हाँ, लेकिन इतना सुपर डुपर, आप मतलब विश्वास रहिस, इतना चलही ये गाना ऐसे करके, कितना आज भी आदमी मन एकदम चाव से सुनथे, नाचथे, थिरकथे। तो एक गाना ला लिखे भी हव, तो एक बार गुनगुना भी देव आप मन। रईपुर वाले भांटो दिलदार हवय गा, हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना। ए रईपुर वाले भांटो दिलदार हवय गा, हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना। ए हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना, हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना। ए रईपुर वाले भांटो, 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 ए रईपुर वाले भांटो दिलदार हवय गा, हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना। इतना सुंदर। अच्छा, मैं तो एक ठन चीज ल पूछे बर आपसे भुलात हूँ। गाना तो आप मन छत्तीसगढ़ में जितना आप मन ल पसंद करथे, उतना ही डिमांड आप मन के बाहर भी रथे। बहुत ठन स्टेट में जाथे, तो पहली जेन आप मन ह गाए हव दूसर राज्य में जाके, कौन राज्य हरे जिहाँ गाए रहे हो आप मन ह? काला? दूसर राज्य में सबसे पहली अपन परफॉर्मेंस कहाँ दे रहे हो? बहुत पहली, मतलब, मैं नागपुर गे रहे हूँ। अच्छा, नागपुर। हाँ, वो लोक कला मंच में गे रहे हूँ। अच्छा, जिन समय अभी कुछ देर पहले बतात रहे हो, वही। हाँ। तो ओ मन, ओ समय के ना मोला याद करत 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 ना, कम से कम 20-22 साल तक वो याद करते रहिस, वो आदमी कब आएगा यहाँ नागपुर में करके। अच्छा। जो गा के गए गाना। आयोजक समिति वाले मन ह। हाँ। और मोला यहाँ से ले जाए के मन बहुत प्रयास करिस हे, लेकिन सौभाग्य से समय नहीं मिलत रहिस हे। और अभी मैं कम से कम साल भर पहली गए रहे हूँ। अच्छा। हाँ, प्रोग्राम दे बर। तो बतात हूँ, बहुत ही भीड़ भाड़ भी रहिस हे और बहुत सुंदर प्रोग्राम गिस वहाँ के। तो उस समय में लोकगीत में गए रहे हमें, हाँ। संतोष थापा के साथ में। जी। तो मैंने कम से कम जो भी अउ जाए ना रायपुर के टीम वहाँ, हाँ, हाँ। वो भैया दुकालू भैया को तो लाओ साथ में बोले। तो मतलब सब बताते हैं कलाकार भाई मन, हाँ। आपको याद किया भैया, उन लोग बहुत याद करते हैं करके। तो वही समय भाव के साथ नहीं जा पात रहे मैं। और खास करके ओमन नवरात में प्रोग्राम मंगथे, और नवरात में प्रोग्राम दूर के हमर मन से नहीं हो सके। हाँ। आना ही जाना में टाइम हो जाथे, फिर दूसरा दिन प्रोग्राम ला यहाँ के जो ले रहा हूँ, ओला कैसे करूँ? है ना भाई? वही नाम से मैं लों नहीं दूरिया दूरिया के ना, अपन दुर्ग, भिलाई, बिलासपुर, ये धमतरी, बेमेतरा, यहाँ तक के अपन हाँ। जो आ सकन 2 घंटा में आराम भी कर लेन, फिर रात को प्रोग्राम दे दो, हाँ। वो हिसाब से करता हूँ मैं। तो पहली आप मन के परफॉर्मेंस नागपुर में रहिस हे, जो दूसर राज्य में करे होते, महाराष्ट्र नागपुर में। छत्तीसगढ़ में कौन सबसे यादगार आप मन के परफॉर्मेंस लगथे? जी हाँ, ये यहाँ के जबरदस्त रहिस, लोग बाग मन भी थोड़ा सा सहयोग करिस। प्रोग्राम तो सबे जगह के बढ़िया रहिथे। हाँ। और हमार कार्यक्रम में ऐसे भी हुल्लड़बाजी होए नहीं। हाँ, देवी मन तो जगराता माता जी के ही भजन सुनाथन। और सब जगह के प्रोग्राम अच्छा रहिथे। लेकिन जेमे सबसे यादगार आप मन ल लगत होही कि थोड़ा भीड़ भड़ाका क्राउड ला देख के भी लगत होही कि यहाँ के ठीक रहिस हे, यहाँ के, वैसे तुलना करना नहीं चाहिए, लेकिन आप मन के मन में यहाँ के बहुत बढ़िया लगिस हे, इसे थोड़ा सपोर्टिव टाइप के रहिस हे। एक बार मोर कांड बतात हूँ भैया, मैं जोरापारा गाय बर गे हूँ रायपुर के। हाँ। तो वहाँ मैं गात रहे हूँ ना, तो एक आदमी ना गाना सुनत सुनत खत्म हो गया। अरे बाप रे। तो बंद करो, बंद करो, बंद करो, ऐसे करके। तो पारा मोहल्ला वाला मन देखिस, "अरे यार, ये तो फलाना हरे, कैसे हाथ पैर नहीं चला," जैसे करके। हाँ। तो ऐसे ऐसे हमारे मन के ऊपर बात आहे, बीते हे। हाँ। और वो गीत भी लो, कौन से गीत हरे, श्री भगवती चरण ला मनावा, वो वाला गीत ला मैं गात रहे हूँ। तो गाना में इतना लीन हो के वो सुनत रहिस हे आदमी, हाँ, तो बेचारा इसनेच करे करे न ओकर प्राण छूट गए। तो वो चीज ला मैं देखे हूँ आँख में अपन। संवत। हाँ, संवत। बंद करवा दिस प्रोग्राम ला, फिर वो उठाइस ना, तो उठबेच नहीं करिस ना। हाँ। कदे साल के घटना है? ये कम से कम वही 2000 के आसपास के बात 2000 के आसपास। श्री भगवती, वो रिदम भी आप मन के वो ऐसे वो जिन करथो ना, हाँ, ते हाँ। बहुत वो, हाँ। एक बार आप बोल दे होते, एक बार सुना दे। श्री भगवती चरण ला मना, श्री भगवती चरण ला मनावा वो, श्री भगवती चरण ला मना। थोड़ा याद नहीं आते गुरुजी, हाँ, नहीं, बहुत दिन हो गए। नहीं, नहीं, हाँ। कोई, लेकिन जब हम आप मन के बात करथन ना, तो कोई ऐसे नहीं होही बूढ़ा सियान। मैं अपन बात बतावत हूँ, जब हमन स्कूल में पढ़न ना, 15 अगस्त, 26 जनवरी के दिन आए, आप मन के गाना बहुत सारा हावे, जगमोहनी दाई, लंगूरे नाचे ता थैया, अंगार मोती मोर दाई, झूपत झूपत आबे दाई, ऐसे बहुत सन गाना हावे हे, जेमे हमन नाचन। हमर एक ठन स्कूल के टीम रहा है, जेमन हा, हाँ। और रिकॉर्डिंग डांस प्रतियोगिता होए तो ओमे जान घलो, इनाम घलो पान बढ़िया से गान। त मैं जानना ये चाहत हूँ, संगवारी मन ला जब बताए दुकालू यादव जी के इंटरव्यू लेने वाला, तो बोले भी है कि पूछ लेना, ये गाना मन ला बने के कहानी पूछ लेना। लंगूरे नाचे ता थैया, जगमोहनी दाई, मया पीरित के डोरी म दाई, मोला बांध ले। ये जेन गाना हावे ना, बहुत सुग्घर सुग्घर हावे। इकर मन के कहानी ल बताओ ना, लिखिस कैसे, कोई घटना याद आत होही आप मन ला रिकॉर्डिंग के समय में? तो मैं तो नहीं लिखे हूँ। हाँ। जैसे लंगूरे नाचे ता थैया, दुर्गा भवानी, ये जो जाहिर उस्ताद जी के गीत हरे। अच्छा। हाँ, वो तब वो का भाव से लिखे रहिस हे, अब वही जानही। लेकिन लय ला तो आप मन ह, हाँ, सजाए इतना मस्त। गायकी के धुन उन ला भले हमन सेट करे रहेन। और मुड़ मा बिराजे महामाई। हाँ। ये सब। आज भी लइका मन नाचथे गाना, जैसे रिकॉर्डिंग नाच प्रतियोगिता, कोई तीज तिहार होगे त गाँव वाँव में कोई होथे ते एक मंडली आथे, नाचथे गाना मन में। आप मन देखत हो, सुनत हो, अच्छा लगत हे? बहुत, बहुत अच्छा। बहुत लगथे। हाँ। तो एक घाव गा गा के बता स्टेज में भी गाथन तो अच्छा पब्लिक मन एंजॉय करथे। हाँ। अपन भक्ति भाव में डूब जाथे ओमन भी। तो ये गाना मन ला थोड़ा थोड़ा से दो दो तीन तीन ठन जेन मैं बताऊँ, हल्का हल्का अपन लय बना देव। जाहिर उस्ताद जी के गीत लगा देथों। लंगूरे नाचे ताता थैया, ओ ताता थैया, ओ ताता थैया, ओ दुर्गा भवानी दाई तोरे अंगना मा, दुर्गा भवानी दाई तोरे अंगना मा, दुर्गा भवानी दाई तोरे अंगना मा, दुर्गा भवानी दाई तोरे अंगना मा। लंगूरे नाचे ताता थैया, ओ ताता थैया, ओ ताता थैया, ओ दुर्गा भवानी दाई तोरे अंगना मा। मया पीरित के डोरी म दाई, ये गाना भी बहुत सुघर हावे हे। एला हमार एक छोटे भाई हे, वो मनोहर धृतलहरे जी। अच्छा। वो ये गीत ला लिखे रहिस, बहुत पहिली के लिखे रहिस हे, तो बोलथे एला एके आदमी मैं गवाहूँ, वो है दुकालू यादव। तो भाई मोर कर लेके आइस गाना ला, अउ बोलथे कि भैया ऐसे ऐसे हे गीत हे, एला ते अपन धुन धान में थोड़ा ढाल। हाँ। तो बोले, "देख, गीत तो बहुत सुंदर है भाई जी," करके ओला बोले हों, "बहुत अच्छा सुंदर है और शब्द भी है, एला ते अपन हिसाब से धुन वुन में बांध के कर दे भैया," बोलिस हे। तो मैं, "ठीक है, चलो कोशिश करथन।" और कोशिश करेन, और कोशिश करके फिर ओकर रिकॉर्डिंग वगैरह करवाएन फिर। हाँ। मया पीरित के डोरी मा दाई मोला बांध ले, मया पीरित के डोरी मा दाई मोला बांध ले, तोर सेवा बजावत रहिहूँ, तोर चरण दबावत रहिहूँ, तोर सेवा बजावत रहिहूँ, तोर चरण दबावत रहिहूँ। इस टाइप के वो गीत रहिस ओमे। हाँ। हाँ। आप मन ह छत्तीसगढ़ के अलग-अलग सब देवी देवता कदे जिला म कहाँ हे जो फेमस हे, खोज खोज के ला के वो गीत ला लिपिबद्ध करथो, ओला गाथो। अभी भी अइसन प्लानिंग हावे हे कि कहाँ अउ मिल जाए देवी देवता कदिया के ओकर थोड़ा सा महिमा के बखान अपन गीत के माध्यम से कर दें, वैसे खोजते रथो? मैं का मंदिर दिवाला दर्शन करे बर जाते रहिथों। हाँ। जब भी मोला समय मिलथे तो, और फिर वहाँ जाथों, फिर देखथों वहाँ के का है हिसाब किताब, वहाँ के सियान से मिलथों। हाँ। बैगा गुनिया जो भी रहिथे, ओकर मन से मिलथों और ओकर से पूछथों कि एकर का स्टोरी है। फिर बैठ के बताथे ओमन ऐसे ऐसे है, फिर ओला अपन एक नोट करके रख के फिर ओला बनाथों मैं ह। ऐसे? हाँ। तो जैसे छत्तीसगढ़ में अभी तो चलो 33 जिला हावे है, जिन फेमस मंदिर हावे, बहुत ठन अंगारमोती माता, यहाँ के लेल बमलेश्वरी माता के हैं। तो ऐसे सबले पहली जिन गाना कौन देवी की स्तुति ला आप मन ह करे रहे हो अपन गीत के माध्यम से? बमलाई। बमलेश्वरी माता। कौन से गीत ह रहिस हे? राजनांदगांव। हाँ, बमलाई माता के है। चलो बमलई के दुआर, ए संगी मोर, चलो बमलई के दुआर, चलो बमलई के दुआर, ए संगी मोर, चलो बमलई के दुआर। ये गीत रहिस हे। हाँ। हाँ, ओकर बाद पताल भैरवी के माता जी के रहिस हे। और वैसे जहाँ जहाँ मैं मतलब दर्शन करे बर जाऊँ। शायद पोटा कपकपाए माता वो पताल भैरवी, ऐसे करके हाँ। गाना के लाइन हवे वो वाले। हाँ, हाँ, हाँ। ओकर अलग रहिस हे गीत ह। अच्छा, वो पहली जिन गाए वो अलग गीत रहिस हे। ऐसे करके अलग अलग जिला में आप मन खोजते रथो। एक ठन मोला गाना, आप डोंगरगढ़ की बात करो तो एक ठन गाना में जोन आप मन ला ओमे परफॉर्म करत देखे रहा, जब छोटे रहा ता, कब होही तोर दर्शन, आप मन ह ओमे करे भी हाव, वीडियो में मैं देखे हाव। वो समय के वो गाना ला आज भी लोगन मन सुनथे तो ओकर भाव ला जब सुन के आँख में आंसू आ जाथे कि इंसान एक नश्वर शरीर आय और एक न एक दिन जाना है ये माटी ल छोड़ के, ये दुनिया ला छोड़ के। तो ओमे से एक मरना तो हावे सबला एक दिन, कोन ला हावे रहना, इही माटी के ओढ़ना है दाई, इही माटी के बिछोह। कितना सुंदर लाइन हावे हे वो गाना में, एक बार आप मन के कंठ से। ठीक है। मरना तो हावय सबला एक दिन, कोन ला हावय रहिना, इही माटी के ओढ़ना हे दाई, इही माटी के बिछौना। जियत मरत ले मोर महतारी, जियत मरत ले मोर महतारी, तोरेच बर हे तन मन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। ए आँखी मुंदाही सुआ उड़ाही, आँखी मुंदाही सुआ उड़ाही, तब होबे का परसन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। इतना सुंदर गाना, ये गाना ला जेन भी आदमी सुनथे, आज भी ओकर आँख में आंसू आ जाथे, काबर कि ओमे भाव, ओकर लहर, ओकर रस ऐसे हावे ना कि दिल पसीज जथे। अउ बहुत अच्छा आप मन ह इन जेन गीत ला गाए हव, अउ उम्मीद यही हावे कि आगे भी होही। होली के जब बात आथे तो होली के ऐसे कोनो प्रेम रंग में बहुत सारा गीत आप मन ह गाए हव, जेमे सबसे पसंदीदा आप मन के कौन से गाना लगथे होली में? प्रेम रंग वाला गीत ही बहुत अच्छा लगथे। हाँ। हाँ। एला मोर गुरुजी खतम होए के बाद, मतलब, लिखे रहेंव एला। आपे मन लिखे रहे? हाँ। हाँ। ये ओकर स्मृति में, एक ठो याद में, तो ओला लिखे रहेंव। सुना देता हूँ थोड़ा सा। हाँ। प्रेम रंग में ऐसे रंगाहूँ तोला, प्रेम रंग में, प्रेम रंग में ऐसे रंगाहूँ तोला, प्रेम रंग में। जैसे रंगे राधा ला किशन कन्हैया, जैसे रंगे राधा ला किशन कन्हैया, वैसे रंगाहूँ तोला आज वो सजनिया, आज वो सजनिया, आज वो सजनिया। प्रेम रंग में ऐसे रंगाहूँ तोला, प्रेम रंग में। होली के गीत आथे, अउ जब देवारी के समय आथे, तो राउत मन राउत गाना नहीं गाही, तो कैसे? वो तो इतना भैया, वो तो इतना चलथे हमर यहाँ, जेन आप मन के दोहा वाले हावे हे। हमन कोशिश करथन, जब नाचत रहथन कि कभू देवी देवरा के रहत, तो कोशिश करथन कि वही अंदाज में आप मन के हो जाए। राउत गैरा मन के तो हाँ, हाँ। हमर जाते वही है। हाँ, हाँ। तो जाथो का सुहई उहई बांधे ला, अइसन कभू ना। जेन परंपरा हवे गुरुजी, अपन मोर यहाँ वो सब चीज नहीं है, माहौल। हाँ, हाँ। अपन मोर बाबूजी रहिस ना, तो सब यहाँ होत रहिस हे सब चीज। हाँ। हमन खुद बाजा भी लगान। अच्छा। और नाचे बर भी जान। तो पहली के सियान मन तो अब नहीं रहि गे, है ना? तो अब आजकल के लइका मन भी वो सब चीज में नहीं रहा, माहौल भी नहीं ले, माहौल अलग हावे। हाँ। तो वो चीज से तो मैं भी थोड़ा दूर रहता हूँ। लेकिन आप जात रहे हूँ। हाँ, लेकिन गायन में आप मन के झलकथे बहुत सारा गायन। वो जब ओला सुनबे त एकर अर्थ का हरे, एला जब ये करबे तो बहुत कुछ निकल के सामने आथे। तो वो जो दोहा वाले राउत, आप मन के अंदाज में बता दो, यादव हर आप मन ह। मोर बाबूजी गाए तो ओला थोड़ा मैं सुना देता हूँ हल्का से। बांस भी बजाए और गाए भी, फिर दोहा भी पारे। अच्छा। हाँ। ए गौआ के चरैया तोला सुमिरा हो रामा, बंसी के बजैया तोला सुमिरा हो राम। ए कोन बन गैया मोरे, कोन बन बछरू रे, कोन बन हवय चरवाहा हो माँ। अरे, अरे राम नगरिया राम के रे बसे गंगा के तीर। अरे बाना रस्सी में रहना रे संगी कि मरना गंगा तीर हो। तो ऐसे हमर सियान मन दोहा पारे। लगभग ये वाले जेन दोहा वाले आप मन के हावे हे, तेला कतिक ठन आप मन ह गाए हो? दोहा? हाँ, दोहा वाला। होगिस होही 25-30 ठो। काबर कि जैसे अब आथे, हाँ। हर साल आथे दिवाली तो कंपनी वाला मन दोहा पार दे कहिथे तो पार देथों। हाँ। अच्छा, मैं एक चीज जोन आप मन से जानना चाहत हूँ, देवी स्तुति ला आप मन इतना समय से करत हो, माता की कृपा आपके ऊपर में हावे है, जेन हमर छत्तीसगढ़ में गायन परंपरा हावे, विधा हावे है, कैसे कैसे होथे? जस गीत, सेवा गीत और एक पचरा और बहुत सारा का का होथे, एला थोड़ा सा बताए के कोशिश करो ना, का चीज होथे? अब आप मन से आज भेंट पचरा जो होथे ना, ओला खड़ा गाए जाथे। अच्छा। हाँ, माता सेवा होथे। हाँ। एक कड़िया होथे, दू कड़िया होथे, झूलन होथे। हाँ, हाँ। हाँ। ये जस गीत और सेवा गीत, यहू में डिफरेंस हावे का? हाँ। यहू अंतर हावे? मतलब राग अलग अलग है। राग अलग अलग है। थोड़ा सा उदाहरण दे दे के बता दे। हाँ, ढोलक के ताल भी अलग बजथे। ऐसे? हाँ। जैसे पचरा, मैं अपन हिसाब से बता देता हूँ। हाँ, लेव ना। हाँ, धुन जैसे कैसे गाए जाथे। ए तोरे आरती उतारे पांच भगत मिलके, हाँ। ए तोरे आरती उतारे पांच भगत मिलके, हाँ। ये हो पांच भगत मिलके, हाँ। ए तोरे आरती उतारे पांच भगत मिलके, हाँ। ऐसे पचरा गाए जाथे। हाँ। और मैं शब्द कुछ भी अपन हिसाब से देवी देवता के शब्द डाल के, हाँ, आप गा सकते हो, रचना कुछ और कर सकते हो, लय अलग लेकिन धुन हा, हाँ, ये पचरा धुन है। और जे सेवा गीत है, सेवा गीत है? सेवा गीत है जैसे, सब देवता हो आवे तोरे दरस बर, हाँ, सब देवता हो आवे तोरे दरस बर, हाँ। ये हो तोरे दरस बर, हाँ, सब देवता हो आवे तोरे दरस बर, हाँ, सब देवता हो आवे तोरे दरस बर, हाँ। ये सेवा गीत है। सेवा गीत। और जस गीत है? जस गीत जैसे कि माता सेवा जस गीत। हाँ। मन के मंदिर में हो मैया, मन के मंदिर में हो, नित पूजा कर पाऊँ हो माया मोर, नित पूजा कर पाऊँ हो माँ। ऐसे रथे, मतलब ये तीनों के जोन डिफरेंस हावे, तेला बहुत सुघर तरीका से आप मन बताओ। एकर अलावा अउ कोई विधा रथे हमर? विधा है जैसे मावलिया। अच्छा, हाँ, मावलिया, मावलिया गीत बहुत सुने हन। मावलिया गीत ये कैसे ढंग के होथे, का होथे, सुने तो हन। मावलिया हमार जैसे माता जी के विसर्जन करे बर जाथे ना, हाँ, हाँ। तो ओला गाए जाथे। तो ओकरो एक ताल होथे। अगर मैं सुना देता हूँ। ओ मोरे केवल माँ, ओ मोरे केवल माँ, आनंद भयो हे नगर में। ओ मोरे केवल माँ, ओ मोरे केवल माँ, आनंद भयो हे नगर में। ऐसे मतलब आप मन तो पूरा के पूरा, मतलब कौन कौन विधा इतना सुंदर तरीका से आप मन बतावत हव। एक जेन गाना बहुत ज्यादा आप मन के हिट होइस ना, झूपत झूपत आबे दाई, ये गाना आप मन रचना करे रहे हो कि, हाँ, गुरुजी लिखे रहिस हे? नहीं, मैं लिखे रहे हूँ। इतना सुपर डुपर हिट होगे, कैसे मन में विचार है झूपत झूपत आबे दाई, ये वाले गाना डीजे में घलो इतना फिट हो जाथे कि आदमी ये गीत के विचार है, जब दिलीप षड़ंगी जी आमा पान के पतरी और करेला पान के दोना जब गइस ना, अच्छा। तो मैं गुरुजी ला मैं चिट्ठी भी लिख के भेजे रहे हूँ कि आमा पान के पतरी कभी बनता नहीं और ना करेला पान का दोना बनता नहीं, आप इसको कैसे गाए देवी देवता के बारे में? अच्छा, किनको लिख के, कौन ला लिख के भेजे रहे हो आप मन? पूरा वो षड़ंगी जी ला भेजे रहे हो? हाँ, क्या? षड़ंगी जी ला। अच्छा। और षड़ंगी जी अभी भी वो अब गलती बर क्षमा मांगथे कि गाना गवा गए, ठीक है। अच्छा, वो याद है इसे जेन गुरुजी है, आप मन ला बताए रहिस कि अशुद्धि नहीं होना चाहिए, हाँ। कोई भी गाना लिखत नहीं, पहली बात है, आमा पान के पतरी बन के कहाँ खिलाथे? हमारे छत्तीसगढ़ में कहीं देखे ओकर पतरी बनथे का? करेला पान के दोना बनथे का? आप बताओ ना भाई। नहीं देखे हन, वो तो सोचे वाले। केरा पान के पतरी बनथे। हाँ। अउ आमा पान के दोना बनथे। करेला पान के नहीं बने। तो जब देवी देवता के विषय में आप ऐसे गलत गात हो तो मतलब बोले ल पड़ही ना। बिल्कुल, बिल्कुल, सही बात बोला। तो गलती भी मानिस हे, अब गलती, गाना तो निकल चुके रहिस हे, चारों साइड फैल चुके रहिस हे। तो मैं फिर वही गाना ला सुन के ना फिर झुपत झुपत ला लिखे हूँ। अच्छा। तो कैसे ढंग के, मतलब, झुपत झुपत ला लिखे, ओकर बाद में रिकॉर्डिंग भी होइस, इतना वहू पॉपुलर होइस, यहू पॉपुलर हो गए, इतना, मतलब, दोनों के मतलब संयोग वही पहले सुन के। हाँ, हाँ। हाँ, झुपत झुपत आबे दाई मोर अंगना वो, ऐसे करके। हाँ, हाँ। गुरु जी जो गाए रहिस हे ना, हाँ। तब वही ला सुन के, मतलब, मैं हा लिखे रहे हूँ। हाँ। झुपत झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे वो, सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे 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 वो। झुपत झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे वो, सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे वो, सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे वो। ये गाना जे रिकॉर्डिंग होइस, एकर धुन भी बहुत अच्छा हवे। रिकॉर्डिंग कहाँ होइस हे? रिकॉर्डिंग होइस एकर कटक। कटक, उड़ीसा में? उड़ीसा में। अच्छा। उड़ीसा में सुंदरानी जी हमन ला भेजे रहिस हे और वहीं हमन रिकॉर्डिंग कराए रहे। वहीं से रिकॉर्डिंग हो, मतलब यहाँ जेन बहुत ठन गाना हा बाहर में, हाँ, भी ये रिकॉर्डिंग बहुत सारा है ना? जैसे मोर एक फेमस गाना है, मोर गांव के शीतला दाई। हाँ, मोर गांव के शीतला दाई, तोला बंदा तोला बंदा हूँ, वो भी वहीं होय रहिस हे रिकॉर्डिंग। एक बार स्तुति कर देते हो वही ला। अरे। मोर गांव के शीतला दाई तोला बंदा वो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदा वो। जनम देवैया, करम लिखैया, जनम देवैया, करम लिखैया, दाई ददा तोला समझावो। मोर गांव के, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावो, मोर गांव के बूढ़ी माई तोला सुमिरावो। आप मन के इतना गाना आथे, लेकिन एल्बम में ज़्यादा आथे, कोनो पिक्चर उच्चर में नहीं आए का? वहाँ जोन आथे, श्रृंगार रस के आ जाथे, देवी स्तुति के नहीं आए, ठुकरा दे तो कैसे करथो? मैं काय बहुत, हम मन काय छत्तीसगढ़िया मनखे हन, देखत सुनत रथन। हाँ, हाँ, तो सही। मैं यही चीज ला मोर मन में आथे कि दुकालू यादव एक बड़े सिंगर हावे, लेकिन पिक्चर मन में इनकर गाना बहुत कम देखथन। जेन एल्बम हावे, ओमे तो आप मन के है ही है, तो एकर पीछे के का कहानी हावे है? कहानी कुछ नहीं है, का कहानी है? अब जेला गवाना होही तो खुदे आएगा कि भाई एकर आवाज में गाना एकाध ठो गवाना नहीं, मैं मोर कहे के मतलब ऐसे हावे कि कोनो आत होही त श्रृंगार रस वाले आ जाथे, तेकर सेती मना कर देथों, मोला भाई देवी स्तुति वाले ल दे दे, मैं ये वाले नहीं करंव, ऐसे कहिके। त आजकल काय पिक्चर में बहुत ही कम ऐसन देवी देवता वाले मन आथे, काहे मांग के हिसाब से आदमी मन ह बनाथे। हाँ, हाँ, तो वही तो बोलत हों ना। अब भाई डायरेक्टर जो फिल्म बनात हे, निर्माता निर्देशक ह, तो सोचना तो वही ला है ना कि गीत कोन ला गवाना है, सुनील सोनी भैया ला गवाना है या और अन्य कलाकार ला गवाना है, तो ओकर मन के ऊपर रहिथे वो सब चीज़, है ना? बिल्कुल, बिल्कुल। अब जैसे कि अब मैं एक सवाल आप मन से पूछत हूँ, इतना ख्याति आप मन के हावे है, लइका लइका मन जानथे, दुकालू यादव जी अगर कहि देते, छोटे छोटे लइका मन भी जानथे। मैं ये जानना चाहत हूँ अभी, जैसे कि करियर के ढलान में बहुत झन मन का है राजनीति में चल देथे, आप मन के ख्याति ऐसे हावे, कोनो भी पार्टी में जाहू ते दुकालू यादव जी आथे, आ जाओ हमारे साथ में। हो सकथे ऐसन भविष्य में देख सकथन, या मन हावे कि माता सेवा ही मोर लिए पर्याप्त हावे भैया, मैं है सब झंझट में नहीं रहूँ। राजनीति में जाए के विचार हावे कभू? नहीं। सोचे नहीं हो कि राजनीति के बारे में मैं बहुत 2 फुट दूर रहिथों। और मोर जीवन हा ऐसी गाते बजाते निकल जाए, मैं यही चाहत हूँ। काहे बहुत झन अभी जैसे देखथन ना कि खासकर छत्तीसगढ़ में कला के, अभी कुछ दिन पहले आपो मन समाचार में सुने होहू, तीजन बाई जी की स्थिति कैसे रहिस हे, एतिक बड़े बड़े सम्मान मिलिस, लेकिन पैसा नहीं रहिस हे, इलाज बर तरसत रहिस हे। अभी की स्थिति में कलाकार मन ला आप मन कैसे देखते हो? छत्तीसगढ़ के जेन कलाकार हावे हे, अभी तो जब तक जांगर चलत तब तक के दू पैसा कहीं ठौर में जाके गा के कमा लेथे, लाचारी जब छाथे सरकार ह घलो मदद बर आगे नहीं आए, तो आप मन ह कुछ मन में आथे अइसन? भाग से बड़े कोई चीज नहीं मिले भाई। हाँ। अगर हमर भाग में लिखाए होही वइसे भोगे के तो हमू भोगबो, और हंसी खुशी जाए के होही, दिन बीते के रही तो हंसी खुशी भी हमर दिन गुजरही। ईश्वर जो भाग लिख के भेजे हे, ओला तो कोई काट नहीं सके। रहे सवाल, आप बोलत हो जैसे सरकार पूछे नहीं, सरकार काबर पूछी भैया? कोई ठेका थोड़ी ले हमर मन के। ठेका तो हमर जीवन के हमी मन ला लेना है कि मोर कल के दिन खराब जाही, तो दिन भर में दो पैसा सकेल के रखंव। बहुत बड़े। ये तो मोला सोचना है ना। आज मैं कमाए और खा पी के उड़ा देंव, तो मोर गलती हरे ना। अगर दो पैसा मैं डब्बा में डालहूँ कि मोर आने वाला समय में ये काम आही करके, तो काबर भुगतबो फिर? हाँ। आज रचनाकार गुरुजी मन ह लिख देथे गाना ला, "जाओ गा दो, जाओ गा दो" करके, लेकिन अपन भविष्य बर वो नहीं सोचे, बाद में वो पछताथे। बिल्कुल। बुढ़त काल में। जैसे कि हमर मरकाम गुरुजी गायक गुरुआराम मरकाम जी जीवन भर गइस बजइस हे, आखिरी समय ओकरो स्थिति खराब रहिस हे। हाँ। तो ओला तो खुद ला सोचना रहिस ना ओला कि मैं दुनिया भर के स्टेज प्रोग्राम दे हूँ, तो मोला भी दो पैसा मोर बाल बच्चा बर रखना है, मोर बर रखना है, मोर घर ला बनाना है, मोर छाँय ला बनाना है, ये तो अपन ऊपर है ना। हाँ। तो सरकार काबर ठेका ली? सरकार तो तोला प्रोग्राम देतेच हे ना, जिए खाए बर। तो हर चीज ला थोड़ी सरकार ठेका ली। तोला पद्म श्री दे दिस, अब ते बोल ओकर मृत्यु ल भी के माटी ल भी करे, तो इतना तो नहीं होना चाहिए इंसान ला। भाई, ते तो भी तोरे ऊपर भी तो कुछ जिम्मेदारी होना चाहिए ना। बिल्कुल। अपन शरीर बर, अपन हे बर, अपन घर दुआर, अपन बाल बच्चे बर, तो ते करेस का फिर? सरकारे सब चीज ला कर दिस त। मोर सोच हे भाई। हाँ, आप मन के हावे, लेकिन पद्मश्री के बात आप मन करे हो, आप मन के इतना बड़े बड़े गाना हो, नहीं तो सरकार तो देथे ना, सरकार देखो, सरकार तो प्रोग्राम देथे संस्कृति विभाग से, हाँ। है ना भाई? समय दे बेसमय जेला वो चाहथे ओला अपन सरकारी पुरस्कार भी देथे। हाँ। तो सब चीज तो तोला देथे ना, स्टेज देथे, हाँ? पद देवत हे, तो ते जो कमात हस वो पैसा कहाँ रखत हस? देखो, दुख सुख सबके ऊपर आथे, ये बात नहीं है। आज दुख है तो कल सुख है, तो दुख सुख तो ये संसार के नियम है। बिल्कुल। लेकिन हमन ला भी कुछ समझना है, हमन कलाकार भाई मन ला। आज चार दिन गाना चलत हे तो वाह, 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 हमू मन ला नहीं करना है ना। देखो, मैं बचपन से गाना गात हूँ। हाँ। मैं भी बहुत गरीब घर के लड़का हूँ, तो मैं भी अपन स्थिति ला सुधारत, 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 सुधारत आज सुधारे हूँ कि नहीं? आज एक ठो साइकिल रहिस हे, साइकिल में जावंव, फिर ओकर से बड़े गाड़ी ले लेंव, फिर धीरे धीरे कमा के मैं एक ठो कार ले लेंव। तो तोर जीवन के सुधार तो तिही करबे ना, सरकार थोड़ी पैदल चलता है तो इसको गाड़ी दे दो बोलही। सोचने वाली बात है ना। अब मैं अतना अभी गात बजात हूँ, कार्यक्रम देत हूँ, तो कल के दिन मोर तबीयत खराब होही तो मोला भी सोचना है कि मोर कौन दिन भी, अब कल तो एक दिन 1 रुपया मांगहूँ तो कोई मोला देने वाला नहीं है। अरे इतना बड़ी स्टार आदमी यार पैसा मांगता है बोल दिही मोही ला। हाँ। तब मैं वो चीज ला मोला समझना है ना, कल के दिन मोला हाथ फैलाए बर मत पड़े, भगवान तो लाख 2 लाख रुपया बचा के रखूँ करके। ओकर बाद अगर भुगतना है तो वो बाद की बात है। बहुत बड़े बात बोलत हो आपन। का मतलब यही हावे है कि दू कमात हो तो दू पैसा बचाओ। दो पैसा बचाओ। अपन बर तो जमा करके रखो। हाँ, हाँ। ये मैं सबे कलाकार भाई मन ला बोलता हूँ, तो कि दिन वैसे दुख के दिन है देखे नहीं मिले। हालांकि देखो, कोई परिवार के अंदर दबे है कलाकार भाई मन ह, कोई और किसी चीज से परेशान है, तो वहाँ से उभरे ल पड़ही। हाँ। है ना भाई? और काम ला ईमानदारी से करो, प्रोग्राम भी देते हो तो ईमानदारी से गाओ बजाओ, ईमानदारी से रहो मस्त, वो आदमी ला ही सफलता मिलथे। बिल्कुल। पद्मश्री के बात ही तत्तिक बड़े आप मन के नाम हावे हे, लेकिन पद्मश्री बर जैसे एक होत होही प्रोसेस, आप मन करे हो कि नहीं करे हो, या फिर? कभू मिलही, नहीं मिलही? बहुत झन हावे छत्तीसगढ़ के कलाकार जेमन ला मिलिस। मैं अपन कर्म करत हूँ, मैं फल के चिंता नहीं करूँ। हाँ। कर्म करते रहो। लालसा नहीं है। हाँ, लालसा बिल्कुल नहीं। मैं कोई चीज में लालसा करबे नहीं करूँ। हाँ, अपन कर्म करते रहो। जे दिन जो होना रही, वो दिन होही। कर्म करते रहो, गाते रहो, बजाते रहो, दुनिया ल हंसाते रहो, दुनिया ल रोवाते रहो, और जब जो होना होही, वो देखे जाही। एक जेन बहुत झन मन पूछे घलो हे, अब आप मन ल मैं बाध्य नहीं करूँ, फीस कतिक लेथो, के झन के टीम हावे आप मन के, फीस कतिक लेथो आप मन ह, अइसे करके। अब देखो, बाध्य नहीं करत हूँ आप मन ल बताए बर। हाँ, हाँ। फीस अब देखो, मोर तो ऐसे 40 कलाकार के टीम है। 40 झन? 40 झन। अच्छा। और 40 झन के पेट भर जाए और दू पैसा मोरो कर बाँच जाए, उतना फीस लेथों मैं ह। हाँ। ओकर से ज़्यादा नहीं लो। हाँ। है ना? ताकि ओकरो मन के गुण, अब मोर पीछे देखो माइक वाला है, बिल्कुल। गाड़ी वाला है, कलाकार 40 झन है, तो सबसे दे दुआ के बाँच गे दू पैसा, कभी तो बचे भी नहीं। ऐसे? हाँ, और कभी जेब से भी भरे ल पड़थे। ऐसे कैसे हो जाथे ते मिस? कभी 10 रुपया ज़्यादा भी मिल जाथे, कभी 20 रुपया भी ज़्यादा मिल जाथे, और कभी घाटा भी होए ल पड़थे। तो सब ला मिला के चले ल पड़थे। एक कलाकार के जिंदगी ह बहुत उटपुटांग टाइप के रथे, काहे जेन मन दूसरा मन ला एंटरटेन करथे, उनकर जिंदगी में भी कई बारी नाजुक समय आथे। आप मन के जिंदगी में कभू नाजुक समय आए रहिस हे? अब देवी के आप मन जस गाथो, तो का उस समय में आप मन ला लगिस कि चमत्कार जैसे होइस हे, ऐसे टाइप के? इतना सुंदर आप मन ह मोर ऊपर तो बहुत चमत्कार करे हो माता रानी ह। हाँ। दुख तो मैं बहुत झेले हूँ, और अब जैसे मोर से गाना ही नहीं बने, मान ले जाए, तो बिट्टा भी जथों मैं। कैसे नहीं बनत यार, का दिमाग खराब हो गया। दे ना वो, देबे त दे ना, तहूँ ह दिमाग खराब मत कर, ऐसे ही ना भड़कथों मैं ओकर ऊपर। अच्छा। हाँ, कुछ तो दे, कुछ तो दे, ऐसे करके मांगथों, फिर फड़ाक ले देथे, तहाँ तड़ाक से लिखाथे। अच्छा। ऐसे होथे मोर साथ। ओकर, अब तो चलो, जैसे भी आप मन के जिंदगी चलत हावे हे, अब भविष्य में अउ का का के प्लानिंग आप मन ह रखे हव, जेन अवइया एल्बम वगैरह हे, कहीं कहीं कुछ कुछ जेन भावी प्रोजेक्ट? मोर जीवन गाते बजाते गुजरे भैया। हाँ। हाँ, मैं ये चाहता हूँ, हंसी खुशी से बस, अउ मैं कुछ नहीं चाहूँ मैं। ना मोला नेतागिरी करना है, हाँ। और ना मोला और कुछ ज़्यादा ये नहीं करना है। बहुत बहुत धन्यवाद हे आप मन के। जावत जावत कोई संदेश देहू आप मन ह अपन गीत के माध्यम से आखिरी बेला म? बिल्कुल, बिल्कुल, आप मन ला मैं ह मोर एक ठो छोटे से गीत गा देथों। जावत हौं दाई मैं हा दुनिया ला छोड़ के, जावत हौं दाई मैं हा दुनिया ला छोड़ के।